जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी शाम के 7 बज गे हवय, है ना, और मैं अभी जस्ट ब्लॉगिंग स्टार्ट करत हवं। एती बर खाना पीना बनात हवं, अंडा आलू के सब्जी। एती अंडा फ्राई हो गे, आलू भी फ्राई कर लूँ, मसाला भूंजत हवं, अउ भात बन गे हवय। एती आहे रिया, कौन आहे बेटा? चाचू कहाँ है? चाचू कहाँ है? अब बुआ कहाँ है? बुआ, बुआ कहाँ है? देखा तो देखा। अपना खा। संगवारी हो, अभी कतका बज गे? 12 बज गे हे ना, 12 बज गे हे। और हमन के यहाँ चैत नवरात्रि के, मतलब चैत नवरात्रि में ना जवारा बोबो है, 19 तारीख से स्टार्ट है, 28 तारीख को विसर्जन है और वही दिन आरव के छट्ठी है। तो सब झन आहा संगवारी हो के दे, है ना। तो काम बुता चलत हे, पोताई रोग चलत हे। आंचल ला बुलान स्पेशली खुड़िया ले। अउ तैं कहाँ ले? हमर पड़ोसी दे। ए पड़ोसी देश के मैं, है ना। तो ये मतलब पोते बर कहा तो पोतत हे, अउ चावल वावल अभी सब निमेरत रहिसे, तो निमरा गे हे, है ना। तो दिखाहूँ मैं अभी आप मन ला। अभी फिलहाल अभी पोताई चलत हे। मोर लइका धरे नहीं है, नहीं तो मोर सब काम खतम हो जातिस ना। बुला ले उन्हें, तो संगवारी मन ला। आवा सा, ठीक ठीक कहा था, आवा संगवारी, हम लइका धरिए, लइका धरिए, लइका धरना भी एक काम है ना रा? सबसे बड़े काम लइका धरना। ये संभालना सबसे बड़े काम है। संभालना सबसे बड़े काम है। देखे, देखो, के, पोते के बस के बात हर रही। पोते झन भिड़ जावे ता। संभल नहीं, संभला नहीं। तो दिखात हँव मैं आप मन ला भी चावल वगैरह ला। तुमन पोता, ठीक संगवारी हो, अउ लइका भी देखिया संगवारी हो। एती बर चावल मने दे सब निमरा गे हे। अउ एती बर हे बोकरा बोकरी मन, ओती दू ठो हे, एक ठो हे दे। दे मन ला तो खाथे काय वो, भैया मन ह? कुकरी मन ह। नहीं, ये कुकरी कोट नाम कर देबो। अभी ये साइड ला भी लीपे पोते ल पड़ी पूरा बाहर, बाहर, बाहर ला। हाँ, माया, माया बोल। चाटी, कहाँ बाबू? माया वो। कहाँ है? चाटी। दिया जला रही है मैया। क्या कर रहा है? खेल रहा है। तरा। अभी शाम के बज चुके हैं 6 बज के 32 मिनट, और अभी भी इंखर काम चलत हे। यही दीवाल बस बचे हे ना। नानू हर अभी गइस हे, ओहू पोतत रहिस हे। एती बर सब सामान मन रखा हे। ए दे, जवारा के तैयारी चलत हे। ए चना, ए लहोरा भूंजे बर रखे हे नानू सुखा के। देखा एखर औजार ला। ए दे, हाँ, रुक ना, आत हो। का करव? सब ले जाता ना। हाँ, तो कहा था। हाँ, कहीं से भेज दे। हाँ, माटी। उधर ही के तो एखर ले ज्यादा लंबा रहिसे का, मैं हाँ, वही डर रहिसे, तो कहा तो लेना, वो फिर वो अपन खनवा लियो। ए श्री माँ। रख दे, रख दे। हाँ भाई, चलो। हाँ। चल, होगा ना, बोल। तो संगवारी हो, अभी सुबह के समय, ओ देखो बादर, अउ एती बर ए नानू के मेहनत म फिरे हे पानी, एही ल कहिथे मोर मेहनत म पानी फिर गे वाला। अउ एती बर देखो जमीन ला, अउ एती बर सुबह से इंखर काम चलत हे। का बूता चलत हे दाई? ए देला देख के तोहरा भूंजे तइसना दिखत हे। तो ए हरे खातू, है ना? कहाँ लेके आए हे बता? ए कुम्हार घर ले लाए हन, पहिचान के कुम्हार ए, त सस्ता महंगा करके अपन लइका मन जाके लाए हे, एक बोरी खातू लाए हे। अउ कलश हे, दिया हे। कलश तो ओती रखा है। हाँ। हाँ, हमन आज ले हमर घर जग जंवारा स्टार्ट हे, बेटी बेटा होवा। आज फिलही बिरही। बिरही फिलोही। बिरही फिलोय बर आहा, झारा झार निमंत्रण हे सब ला। तो जेतका मोर बहू बेटी के मोर वीडियो देखथा, तेन सब ला निमंत्रण हे। एला का करही त बता। अभी ये तो धरे बैठे हो, देखा लबारी नहीं मारत हे। देख। लेना दिखा दे, नाम तो नहीं लिखा है का अभी? नाम नहीं लिखा है कोकरो अभी। ए दे, दे, मत फड़, मत फड़, ए दे। हाँ, ए। नामो लिखा गे हे। ए दे। ए पूरा पेन में कोन गोदा गादी कर दे हे रे? चिंटू हरे, हाँ। हेलो, आप कब आए? कल। जब देखे तब ऐसे बोल। बहुत, अब बोले मैं कारड ला बर्बाद नहीं करूँ। तो ओला का करही बता मैया? काला? वही में जवारा बोआही। जवारा। अभी ओमा पुराना छेना के कोरा रही, तेन ला मिलाही, एला मिलाही। एक बोरी ओदे भूसा हे, पानी बाद में सब नहका देगा। कोरा नहीं है। नहीं लाबे तहाँ। कोरा लेवाबे अउ लाबे। कोरा। नहीं, खड़ा छेना लाबे ना, खड़ी। हाँ, खड़ी छेना लहा दे। कोरा नहीं है मोर। अब सबे लेते तक होती। जवारा बर खेत सब बन गए, जाके। फुलवारी, हाँ, फुलवारी। हाँ, फुलवारी कथे, जवारा भी कथे। हाँ। नेवरात भी कथे। हाँ। हाँ। तो खेत टाइप के बना के ओला खातू वातू डाल के फिर आज बाउग फिर बिरही, आज बिरही फिर बाउग, बाउग मतलब लगाना है ना। काल बाउग होही गुरुवार के। तो ओला कुम्हार इहाँ लेके आहे अउ आज तैयारी करके रखी ही सब चीज के। रामनवमी के हमर घर के जवारा के होही विसर्जन। अठवाही, अउ शनिवार के 28 तारीख के होही जवारा ठंडा, अउ छट्ठी सब झन आहा, झारा झारा निमंत्रण हे। एक दिन घुचा के करत हे ना विसर्जन ला? हाँ, हमन मारन वाले हन, ये दे, हमर देवी देवता मन बैठे बैठे हैं, वो दे। सेत पूजा वाले के ह रामनवमी के निकलही। अच्छा। एती बर लइका मन के गाड़ी घोड़ा मन रखा रखा हे, सर्विसिंग करवाए के जरूरत हे। एदे माढ़ेच माढ़े पूरा खराब होवत हे। हाँ, एहू मन म जवारा बोआही। और एती बर मटका वटका सब रखा हे। एती बर सब सामान मन, पानी गिरत हे तो पता नहीं कैसे का मैनेज होही, जगह के कमी पड़ जाथे इसना म। ये दे। तो एती बर तैयारी करके रखे हे, थोड़ा बहुत एला अउ बनाही अभी, आज में हो जाही कंप्लीट। लाइट भी नहीं है, रात कन के बंद है लाइट ह। तू का कर ला है? खाना बना लूँ। बहुत कीड़ा है गोभी में। मत बना। मत बना, सही में बहुत है। कल तो मैं देखे हूँ, एकदमे ज्यादा रहिस हे। लाइट अभी तक नहीं आए है। करा गिरे है रात कन के। ओले, ओले, ए दे मटेरियल। आलू ह पता नहीं कैसे खराब होवत है। बाद में मिले तो। का खात हस ओ मैया? सुखा गे तेन ला। होरा भूंजे बर ला हे तय ह, अइसने अइसने बढ़ जात हे एक एक डारा म। ओ, ओतके कन बचे। अउ ए पार नवा भुइयां बनात हे ए पार ला। दाई ह ओदे। कामा लिपत हस दाई, बता दे। हेलो, देख ले थोड़कन एती ला। माटी म लिपत हे। ए गोबर उबर मिक्स नहीं है, नया भुइयां बनाथे, एला छापथे वापथे, तो एला मिट्टी म करके। अभी तो छाबे रहिसे तेन ह, ओदे अभी भी दिखतेच हे फटे फटे भुइयां। ओदे। तो नया छाबे रहिस, लेकिन गोबर म लिपा गे रहिस ना, तो माटी म थोड़ा से ओला लिप के नया बनात हे। अउ एती बर भौजी ह का करत हे भाई? आज ए ह पानी बलात हे, कल नानू ह पानी बला रहिसे, आज ए ह बलात हे। एतका लिपा गे रहिसे कल के, एती ह बचे रहिसे थोड़ा से, एतका दीवाल ह बच गे हे, तेला पूरा करत हे आज। ए दे पूरा माटी मन बोहा गे हे, पोते रहिस कल के, रात के होत, शाम के होत ले पोते रहिसे, दिया बत्ती के लगत ले। अब बिट्टू, तू का कर रहा है भाई? ये पढ़ाई किया है भाई, ये, इसको कोई कुछ मत बोलना, इसका दूध भात है, है ना बाबू? हाँ, चलो चलो। तो अब मम्मी का कर लिए, देखते हैं भाई। लाइट नहीं चाहिए ना, एती बर एखर किचन ड्यूटी चलत हे, तेल फूल ढारत हे। और क्या बनने वाला है? भजिया। भजिया, प्याज के पकौड़े। एती बर सब्जी बनतेच हे, भात बन चुके हे, दाल बन चुके हे। दाल कहाँ है? ओती बर रिता दिए हे। दाल बना, आलू भुजिया बन गए, करेला मस्त लगत हे। अच्छा, करेला तलत हे, आलू भुजिया अलग से बने हे, दाल बने हे। अउ गोलू ला चाहिए रहिसे नाश्ता भी, तो टाइम का होहे अभी तो पता नहीं, हमर घड़ी हर तो बंद पड़े हे, सेल मंगाइसे। तो 10 बज के, 10:30 ऐसे कुछ होत होही टाइम ह। ए बाबूजी, जय कियो? जय। जय कर दे बेटा बाबूजी का, जय। जय। और कहाँ है बाबूजी? इधर है, ए वाले फोटो ला ना एडिट करे गे हे, नानू ला अउ पुतरू ला बस, अउ जगह ला, जेन बैकग्राउंड हे ओला बदले गे। बाकी गोलू अम्मा बाबू के फोटो वही हे, जेन इखर रिसेप्शन वाला रहिसे। अउ पुतरू के, राजवीर, जब ये पैदा हुआ था तब का, है ना? और एती बर भगवान के फोटो हे, मेरे बाबू के, अम्मा के फोटो हे। एती बर नानू के शादी के फोटो मन, ए ओकर सगाई के फोटो, ए दे, अउ ए ओकर शादी के। इधर हम हैं, मैं और पुतरू। बुआ बोल तो बेटू, कितना गौर से देख रहा अपने मम्मी पापा को। पापा बोल दे, मम्मी, बुआ, कुछ तो बोल, मुंह तो खोल। ये है। चिंटू ह ओ पार हे, ओ पार दीवार के ओ पार, दीक्षा मन घर। चलो बाय कर दो, टाटा करो, टाटा करो, टाटा बाय। चुम्मा दे दे बिट्टी, चुम्मी दे। अप्पा दे दे, अप्पा, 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 अप्पा। दीदी एती बर जाथे चटनी पीसे। चटनी पीसल फेर भुंजाय नहीं, टमाटर पिसाय नहीं मोर तीर। हाँ, देखबे, जइसना पिसाही तइसना पीस देबे। भुंजे से जल्दी पिसा। हाँ। ए, वो धनिया टोर के ले आबे। और आप क्या कर रहे हो? एला बैठार दिए हम, अम्मा मेर अम्मा जाके बेचारा। अब हाँ? अम्मा। ओकर पहाड़ा ल देखत हे। ए, आज पढ़ात रहिस ओकर बुआ, पढ़ात रहिस, हाँ। बेटा, लायन, लायन बनो तो, लायन। ऐसे कर दो। करो तो। हाँ। एती बर नाश्ता पानी बन गे, भजिया, चटनी। खड़े रह के बैठी ही। हाँ, एती बर एमन खात हे, एहू बैठे खाए बर। तू भी खा रहा है? का खा रहा है? बदिया? कौन खिलाया? अउ एती बर मैं अभी बनाते छौं।